हेलो नमस्ते प्रणाम। आप सब कैसे हैं? मैं आशा करती हूँ कि आप लोग अच्छे होंगे। मैं इसी वक्त उर्मिला देवी अपने यूट्यूब चैनल में आप सभी का स्वागत करती हूँ और करती ही रहूंगी। आज मैं गाड़ी गीत गाने जा रही हूँ। पसंद आए तो लाइक सब्सक्राइब शेयर जरूर कीजिएगा और कमेंट में जरूर बताइए मेरे गीत आप लोग कैसा लगा प्लीज। महंगाई के आटा चावल महंगा बाटे पटल जी, महंगाई के आटा चावल महंगा बाटे पटल जी। एगो चावल छोड़ब साले तोहके बनाईब बंदी जी, एगो पटल छोड़ब साले तोहके बनाईब बंदी जी। महंगाई के आटा चावल महंगा बाटे बेसन जी, महंगाई के आटा चावल महंगा बाटे बेसन जी। एगो बुनिया छोड़ब साले तोहके बनाईब बंदी जी, एगो बुनिया छोड़ब साले तोहके बनाईब बंदी जी। महंगा बाटे आलू मशरूम महंगा बाटे पटल जी, महंगा बाटे आलू मशरूम महंगा बाटे पटल जी। एगो मशरूम छोड़ब साले तोहके बनाईब बंदी जी, एगो मशरूम छोड़ब साले तोहके बनाईब बंदी जी। महंगाई के आटा चावल महंगा बाटे पटल जी, एगो पूरी छोड़ब साले तोहके बनाईब बंदी जी, एगो पटल छोड़ब साले तोहके बनाईब बंदी जी।